नमस्कार प्रणाम फिर से स्वागत बा लोग इनके हमरा ई पेज पे आज यूट्यूब पे देखत हो ओकरा चैनल पे। तो हमरा जे भी नया होके पेज पे फॉलो कर ले आ यूट्यूब पे सब्सक्राइब जरूर कर ले ताकि हम के बातचीत के सिलसिला ही चलत रहे हरदम। आई बात कर लिया बिहार के कुछ फिर एगो वायरल लड़का के बारे में जना के नाम कन्हैया बा जौन जेल में गाना गा के उ वायरल भइल बा और वो लोग गाना सुन सकतानी। में खोजानी बजरिया बजरिया कतही बलमा जीना मिले नजरिया और उनके खातिरों में छुटका उनके खातिरों में छुटका खाना नहीं खाता दरोगा जी हो 4 दिन से पियवा न पाता दरोगा जी हो 4 दिन से पियवा न पाता लिखना रिपोर्ट रउआ सोचे बिचारे अपना बलामुआ के कोई से बिसारी और लिखना रिपोर्ट रउआ सोचे बिचारे कि अपना बलामुआ के कोई से बिसारी लागता कि सैया हमर हो लागता कि सैया हमर गैले कलकत्ता दरोगा जी हो 4 दिन से पियवा न पाता दरोगा जी हो 4 दिन से पियवा न पाता। हो गया गाना सुनी आवाज इनकर बहुत अच्छा बा। आवाज बहुत ही टोन बा आवाज में मतलब कि बहुत तेज गावत रही अच्छा चीज बा गावे खातिर। गरीब घर से बाड़े इनका के लोग इंटरव्यू बहुत ज्यादा जाके लिहला बहुत लोग जाके सवाल कैला हर लोग इनका से गाना गवेला सा। अच्छा भी बात बा कि लोग इंटरव्यू और ई पत्रकार जितना बड़े ऐसा लोग के आगे बढ़ावे के कोशिश करते रहे। लेकिन पत्रकार लोग से एगो शिकायत और ही बा जे गंदा गाना गावता ओकर बहुत ज्यादा ये लोग इंटरव्यू लेता लोग जेकरा केहू नहीं के जानत ओकरो गाना ये लोग बहुत ज्यादा हिट करा देता लोग जाके पूछ के कि तू गाना काहे गौलू है तू गाना काहे ऐसा गावत रहो तार माई बाप नहीं माने ये सब कैला का जरूरत बा हमरा नहीं के बुझे। तू गाना गंदा गाना तो एता तो यूट्यूब पे होके चाहे रील्स पे होके चाहे हर जगह गंदगी से ही लोग कमाता बहुत ज्यादा। हमें जहाँ तक लागता वहाँ तक हम रील्स पे देखा था नहीं चाहे शॉर्ट्स जितना बनता वही पर देखा था नहीं बहुत ज्यादा ऐसा कपल बा जो बहुत ज्यादा गंदगी करता। इनमें से एक आदमी हम नाम भी बता सकता नहीं उनका लोग फोटो भी डाल सकता नहीं कि यूट्यूब पे लोग का करता। अश्लीलता के लेके इंटरव्यू करता लो बहुत ही अच्छा बात बा। अश्लीलता के लेके इंटरव्यू करे के चाहिए लेकिन हमरा लगा था कि इनका लोग के इंटरव्यू से व्यूअर बहुत ज्यादा बढ़ता रहे। अब बहुत सारा ऐसा काम होता जो ना के केहू नहीं के जान तो के लोग जाने लगा था। अभी कुछ दिन पहले मनीष कश्यप पे एक जना गाना गौली जिनका नाम रहा पूजा पांडे उ गाना गा के उ तनी सुख वायरल भइलिया उनका के लोग बड़ा इंटरव्यू लल सा काहे गइलू है काहे ओकरा बाद से फिर एगो पूजा सिंह करके एगो लड़की गाना गौले बिया उ लड़की गाना गौले बिया तनी सुख भद्दा गाना गौले बिया माने ओकरा कहे का मतलब ई बा कि उनकरा उ जब उनका से हिट हो सकतारी तो हम काहे ना हो सकतनी। तो एते वायरल होके खातिर कुछ गाना गावता लो गंदा से गंदा भी गाना गावता लो आ ई इंटरव्यू जितना ई रिपोर्टर लोग बा सब कोई हमें लगता कि ई अश्लीलता दूर नहीं खेलो करत इ लोग अश्लीलता के और ही बढ़ावा देता इनका लोग के इंटरव्यू लेके इनका लोग के फेस के चमका के। ऐसे ही भोजपुरी में एल्बम के लेके मारामारी गारागारी जात के लेके गारागारी हर चीज होते रहेला आ होखते बा हरदम खातिर केहू सुधार नहीं करे के चाहत। ये से सुधार नहीं करे के चाहत कि बहुत लोग के पैसा यही से बनता यही गंदगी से लोग पैसा कमाता तो करता होती गंदगी जैसे शॉर्ट्स पर हुआ लोग देख सकता नहीं एक से एक नया विवाहित होके इतना गंदा डांस करते रहे भोजपुरी गाना पे कि देखे लायक नहीं के रहा। रउआ लोग इनके का विचार बा हमरा के जरूर बताएं। तब तक खातिर प्रणाम।